यार, झूठ काकर है? सुंदर है। खुश है तू? बच्चियां ने कदे ना भूलूं। वो कट लगा दी, हाँ? कट लगा दी। छो मत ला, तू चाकू दे, सच में नाड़ में चाकू अड़ा रही है। कर के? फिर करेगी ये काम? गाइस, मेरी मम्मी है ना, सारा दिन जोर लगाती रहती है। आज वो जोर बेड में लगवाऊंगी, लगा दिखा आज जोर। लगा, लगा। कितनों के? लगा ना। आप वो करें, है नहीं? लगा। ले, जय बाबा की। टट्टी निकल गो। कल। जय बाबा की। मेरे क्यों लगा दी सा? कोई भाई काट ले उन्हीं से। काट रखी है, पुरानी कर दी। राम राम बेटा सारा ने, राजी हो तो राजी रह करो। गाइस, आप सबको स्वागत है चिक्का यादव व्लॉग्स में। और गाइस, आज मेरी थोड़ी सी हालत है ना, इग्नोर कर दियो, क्योंकि 3 दिन हो गए मैंने बाल ना बाया ही, क्योंकि आड़ कस है। ये बाल बाह देवेगा, हाँ, बाह देवेगा ना, पारो गरम हो रहा आज। तो गाइस, छोटा छोटा बाल ही, लेकिन आलकस, आलकस। तो गाइस, आप सबको स्वागत है मेरा आलसी सा व्लॉग में। और गाइस, अब मैं करूँ काम, क्योंकि सारो काम खिंडो पड़ो है। और आज अपनी माता जी को थोड़ो सो पारो गरम है और चश्मा लगा के डॉन हो रही है। तो काम की स्टार्टिंग करते हैं पौने से। के? फिर तू ही काट ले। अरे ना, नु कहती हो, पीसण के रहा ना, बुड्ढा कने। तो गाइस, आज काम खत्म कर लेवां जल्दी सी। आज को ना मैं अब काम खत्म कर लूँ जल्दी सी, फिर मैं जाऊंगी, स्कूटी की सर्विस भी करवानी है और एक वो काम और करवाना ही। हाँ, इतनो खा जाई। गाइस, या वन पीस है और एक या वन पीस है और यो पजामो है जो मैं सना खातर लेकर आई थी दिल्ली से। तो आज उन्हें दे रही हूँ, कई दिन हो गए उरे पड़ा था, तो या पैर का देख रही है कैसी लग गए। मटरली दिखा, मटरली, ये मटरली सोहनी लाग रही। हाँ, ये अच्छी लाग रही है। मटरली, एक बार रैंप वॉक करके दिखा दे, रैंप वॉक करके दिखा जा। ये कलड़ी भीड़ी भी हुई ही। आ वैसे बावली। हम बा काट दे, क्यों नाश करो ड्रेस को? हाँ, सना का सही आओ गया। या देख, वन पीस सासू बहू ने परा लिया। एक बार रैंप वॉक कर दे लाली। नू चाल का। आइया ना, वो जो उठ कर था ना, फिल्म देख कर जिस चाल के थे ना, वह चाल के दिखाते हैं। एक बार, एक बार, एक बार। यार, झूठ काकर है? ए मटरली, हाथ लाल करगी, देख ले। तेरा नया नाम मटरली। इतांतर काल के नाम कर दे तो। ना बेरो। इतांतर काल नया नाम कर दे मम्मी की। चमटड़ी, चमटड़ी। चमटड़ी कौन है? गाइस, ये हमारी मटरली। ये हमारी लिंडी। तो गाइस, फाइनली मैं तैयार हो ली हूँ भाई जान खातर। आज मैं सना और घर में जा रही हूँ, क्योंकि मम्मी भी कोन्या और मैं सोच रहा था कि साथ में वीडियो ना बनाइए, तो वीडियो बना लेंगे। और एक दो काम और है, मैंने नारनौल में स्कूटी की सर्विस भी करवाणी है। और गाइस, को स्टैंड टूट गो है, तो दिखाऊंगी थाने मेरे जुलूस कै तरह निकले है। तो बस ये मेरी ना छोटी सी बिंदी लगाणी बच रही है, तो मैं वो बिंदी लगा लूँ। गाइस, मन्ने ब्लैक रंग की बिंदी लगाने को बहुत ज़्यादा शौक है, बहुत। ब्लैक के अलावा कोई और ना। तो मैं लगा लूँ। सब लोग कहेंगे थोड़ी नीचे लगाया कर, बट मन्ने ऊपर अच्छी लग गया, है ना, अच्छी लग रही हो ना। और बाल गाइस मैं बांध रखा है, बाद में मैं खोल लूँगी, क्योंकि अभी मैंने स्कूटी पे जाना है। तो ये दो जुल्फ आगे निकाल ली हैं। और ये बस मेरा जूता लेना रहेगा, थाने मैं जूता कलेक्शन और दिखाऊँ। जूता तो घणा ही, लेकिन मन्ने पैरना कोई एक दो ही पसंद नहीं। ये तो कतरा मैल में छिड़ रहे हैं, धोण को भी अवकाश कोना मेरे धोरे, तो मैला ही पैर जाऊंगी। और मेरी जीजी सामान जचा रही है बैठी बैठी, है ना लाली? तो गाइस, चलना हाँ और बस चलना हो तो क्या कह सकूँ। गाइस, मैं आ गई हूँ भाई लाली का घर ने, और ये उन्हें हेला मारूँ, आजा बाहर ने, स्कूटी खड़ी करवा दे। दो जना की मदद से स्कूटी खड़ी करनी पड़ेगी। ए, बड़ जाएगी के बाहर ने? के जोत बत्ती कर रही है? सना, सना, सासू की ऐसा स्कूटी ने खड़ी करवा ने, अंदर है, अंदर कितना जाऊं। मैं नू कर रही, पुकार रही हूँ, अब मैं आरती के बीच में भी ना बोल सकूं। रुक जा, पकड़िए ना, गिरा मत दिए। पकड़ ली। लगा जोर। धन्यवाद। ये सामान, एम तेरो सामान है, ठा ले अपना बैग ने। गर्म पड़ रही है यार। अच्छा। तालो तो लगा देती। तालो ही है। बड़ ले। अंदर रख ले जूता। अंदर पोछो ना मारो अभी। पोछो ना मारो। पोछो मारने की जरूरत ही कोनी रही, सोचा मैं को तर फर्श तो। दे शकल देख ले चाहिए। कोई ना होवे। ओ नहीं, कूड़ा ना के मारना जरूरी है। मैं ना मारूं। तो कल भी ना मारूं, मैं ही मारे। तेरी मम्मी ने पता चल लगा मेरे पीछा थी मेरी छोरी। रुक जा, मैं मेरी पूजा पूरी कर दूं। घणी बीच में छुटवा दी। भैया जो टैटू यही है शायद। नमस्ते भैया। हेलो भैया। मतलब है तो फाइव अक्षर का। ठीक है। तो बनवाना कितने का क्या हो जाएगा? साइज के हिसाब से होगा, इंच के हिसाब से। 5 में। बिल्कुल इतना सा बनवाओ। 1 इंच में आ जाएगा, 500 का हो जाएगा। कितने का? 500। 500। बनवा लिया। बनवा लिया। दर्द तो ना होता भाई? इतना तो नहीं होगा। नहीं होगा, ज़्यादा नहीं होगा, आसानी से बनवा लोगे। ये थोड़ा सिंपल सा होगा। ऐसे भैया देखो, जैसे ऐसे ये नॉर्मल कर्सिंग में होते हैं ना, ऐसे। इसके फॉन्ट आते हैं, फॉन्ट इसमें है। अन मैं तो देख लेना भाई ने जो सिलेक्ट करे, अन मैं देख ले। देख इस नीचे कर लो। इसमें नहीं है। फिर वही है जो इसमें नहीं है, देख, फिर इसमें ऐसे है। तो गाइज, मैं जो सरप्राइज देऊँ थी घर का ना, वो टैटू है मर्ची, यहाँ को नाम मैं अपना हाथ पे बनवाऊंगी, जो मेरी मम्मी ने पसंद कोना बिल्कुल भी टैटू बनवाना, लेकिन सिर्फ मेरी जीजी खातर बनवा रही हूँ कि वह खुश हो जाओ बस देख के। गाइस, ये गब्बर की खाने के लिए वो अपना इंतजाम कर रही है। वो ये चाहती है कि गब्बर से मैं मार खाऊं, इसको कई दिन हो गए, तो ये तैयारी कर रही है कि कैसे मेरे को मार खाना है। ना, मेरी मम्मी नू कहा करे कि यो एक किस्म तो दाग होया करे, मरा पछी होए गैल ले जावागी। नू कगी। कोन पसंद मेरी मम्मी ने चिया। हाँ, यो अच्छा। डिजाइन लगा। अब डिजाइन लगा। मेरी मम्मी को माननो है कि दाग सा मरा दाग गैल ले जागी के, जब कोन बनवान देवे, लेकिन अब तो भाई थोड़ी बात ही अलग, सिचुएशन ही अलग होगी। तो अब चिया को नाम मैं अपना हाथ पे बनवाऊंगी। मतलब दर्द सुई से भी डर लग गया मन्ने, सोच के देख मेरी क्या हालत हो रही होगी। छोरी बचा लिए तू मन्ने, हैं? नू कह दी, "माँ बनवा लियो, कोई बात ना, सपोर्ट कर दिए थोड़ो सो।" हैं? तन्ने एक चीज दिखाऊं, तो नोटिस ना करी ना, और एक भी चीज देख, कर्म नहीं कांड करो। अरे यार, बता, घर का इब कांड ही करना है, इन्हों का कर्म नहीं कांड कर दीजिए। अच्छो घर का चूल्हा पर बांगड़ देवेंगे। कांड ही कर रही है गाइस, अभी तो देखियो गब्बर, गब्बर देखियो। गाइस, मेरी मम्मी थोड़ी पुराना ख्यालां की है, उन्हें पसंद कोना, लेकिन चाहे पसंद हो चाहे मना हो, मैं तो मेरी छोरी खातर बनवाऊंगी, बात खत्म। चाहे सारी जिंदगी मन्ने अपना आदमी को नाम मना बनवाना पड़ो, अपनी छोरी को नाम जरूर बनवाऊंगी। और उन्हें कदे भी हाइड नहीं करूँ, कदे भी। मेरो भी बनवाऊं। तेरो बनवाऊं, तेरे तो पूरा बनवाऊंगी पूरा। तो गाइस, मेरा ऑपरेशन होण खातर मैं जा रही हूँ। हेलो। यार, ये साइड मेरी सही कोन्या आवे। ना, ना। जल्दी थोड़ा सोहना तरीका से। हाँ, ठीक है, मैं टैटू बनवा लेते हैं। लाली, या साइड मेरी बढ़िया कोनी आवे। ये बना। सामने से अच्छी आ रही है। ये वाला भाई। वीडियो बना दी। बारिश आ रही है। हाँ, काफी तेज है। इस साइड। हाँ, अब चमक गई। बिल्कुल। चश्मा ज्यादा ऊपर ना करियो, चश्मे में दिखे गोल गोल लाइन। बस। हाँ। 4K में पड़ेगी। Bluetooth mode. लाली, कैसो है बता? गाइस, पन्नी लिपटवा ली है भाई। ये घर में जाके मेरी जीजी रिवील करेगी। के रिएक्शन रहे वो तो मैं बता ही दूंगी। बाकी दर्द, ज्यादा दर्द ना होयो। भाई ने बहुत ही आराम ती बनायो मेरा। और भाई जन बनवानो नार नूर को जो भी हो, राजी हो। नाम बता दो भाई। हीमा मैजिक टैटू स्टूडियो। बढ़िया भाई का नेचर भी बढ़िया है। दर्द हो तो भाई ना तुम आराम ती कहो भाई, आराम ती बनाओ। चाल भी सना। तो चलना गाइस, जिज्जी ते मिला ही करना चाल के और अपनी गब्बर तैयार मिलेगी। गाइस, मैं मेरी जिज्जी ने तो सुलट लेऊंगी, मेरी मम्मी को डर लाग रो मन्ने। चल एक बार देखांगे जो होगा वो। आजा, आजा। बंद कर। खोल है। कहने लग, कटा नीचे खड़े करी। नाम लिखा का नीचे निकल, भैया बैठ, बैठ जा निक्कू। मम्मी ले इतना और लिया गया। मम्मी, व्लॉग ना बन रहा, पहले बता दी बात, इंस्टाग्राम की रील बन रही है। व्लॉग ना बन रहा। नहीं बना दी। आगे लेकर नहीं। कैसे हो? मेरे को पीछा। चिया में कदे ना बोलूं जिंदगी में, चिया में देख ले तू। ये लगा, ये, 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 पीछा नहीं होती मम्मी तू। पीछा नहीं होती, खराब मत कर तू। पीछा नहीं होती, प्राण जा। बता। सुंदर है। खुश है तू। बच्चियां ने कदे ना भूलूं। मम्मी। गाइस, देखो, मैं कही थी ना। नहीं, के करके ले गई हो? के दे करके ये बता, मैंने कही थी, मुझे शरीर में कितना मुझे टैटू नहीं। नहीं है जी, कहीं चीज को भी। यो टैटू कोना। तो टैटू है, नाम की टैटू है। या खुश है, बात खत्म। चाहे अब मन्ने कितने दर्द सहन करना पड़ो। चक्कू ले ले, मैं तो चक्कू दूसरे की नाड़ काट दे, खुश हो जी बताऊं। ठीक है? क्यों जी? मैं लाऊं चक्कू, डट जा 1 मिनट, ले तो। नहीं करना। फिर उरा नहीं लिखा। किससे? हाँ। ये पंखा ये बोल। ये बोल। पड़ जाओ। पड़े पड़ जाओ, बोल। नकल पड़ जाओ। नाड़ काट रही है, देख। नाड़ काट रही है। अरे, नाड़ काट। टांग बचा। मम्मी यार, तो दिमाग खराब ना करो। फिर तड़का, तड़का मारो भी लिखा दो ना। मेरे से पापा को भी लिखा। लिखा दूंगी। ना लिखा, कट लिखा दूं। लिखा दूंगी। वो कट लिखा दी, हाँ? कट लगा दी। क्यों मम्मी, ला तू चाकू दे, सच में नाड़ के चाकू अड़ा रही है। फिर करेगी ये काम? काम फिर करेगी के? ये ना बाबू, मत रखने के सारी। अब फिर वो छोरी करे। नहीं याद आओ तो हमने याद कर दो। क्या की याद ना होए? जब बनवाए हो नाम। हम तो बोल रहे हैं, मैं बोल रही हूँ। हम तो बोल रहे हैं, आपको बड़े तीनों, तीनों। गुस्सो देखो, गुस्सो, गुस्सो देखो। फर्क ना पड़े मने। चिया को नाम है। ये मैं चुगली कर रही है? तेरी चुगली कौन कर रही? मैं कुछ, मन फर्क ना पड़े। वा राजी। फिर दुनिया जाओ बाहर। राम राजी। दुनिया जाओ बाहर में। दर्द बहुत ज्यादा हो रहा है। मम्मी, यो बंद कर दो, कमरा वाला। तो गाइस, वो नु बोलो, एक बार हम धोई का टोप सी लगा लिए, उसके बाद 7 दिन तक पानी से ना धोना। तो देख, मन चिया का नाम बनवाया हाथ पे। नहीं, ये रहा है। और है दर्द। हैं? गाइस, एक गुड न्यूज़ और देनी थी आप लोगों ने। आज मन चिया को नाम बनवायो, आज ही मेरे जीजा को कॉल लेटर आएगो। सीआरपीएफ में लग गया मेरे जीजू, और आज ही उनको कॉल लेटर आएगो। आप इस बारे में क्या कहना चाहेंगे जीजी? आप खुश हो आप? बस तो फिर जीजी खुश, गब्बर जाओ पहाड़ में। मेरे भी प्यार कर दे, मेरे भी कर दे प्यार। चलो भाई, चल अब गुस्सा छोड़ दे, अब नू बता दे कैसो नाम लाग रो, तो चल नू बताते बस। गुस्सा छोड़ के बता, सुंदर लग रहा हो ना, बता। गंदा। बता। सुंदर। कैसो लग रहा है? सुंदर। तो ये तो मैं दांत तोड़ दूंगी, नू कहिए तो गंदो। देख ना। बता ना मम्मी। खुश करो। ए, मैं बता ना। मम्मी। बोल। बता दी। सुंदर लग रहा ना? तू बता। ए, बस नू बता दे, बण्यो कैसो है, सुंदर ना बण्यो कि नू बता दे बस मने। बण्यो कैसो है? सोच के देख, कोई अपनी औलाद जितना ना प्यार करे, जितना मैं अपनी भाण की बेटी से प्यार कर रही हूँ। करूँ सूं, अब भी करूँ हूँ। ना करया थी, थी होती ना तो मैं नाम ही ना लिखवाती। अब तो सारी जिंदगी याद रहेगी। बस मैं नू चाहूँ थी कि जो मैंने नू कही थी ना, मेरे काना में या बात आई थी, भाई, जिज्जी के पेट का हाथ नहीं लगाना, हितांशु। जिज्जी के पेट के हाथ नहीं लगाना, बेटा। जो मैंने नू कही थी ना, भूल जा। तू रो क्यों रही, हाँ? तेरी आंख में आंसू आ रहे हैं। दिक्कत की? भगवान की सौगंध देख ले। रो क्यों रही, हाँ? क्यों रो दिया? किस? ना किस है? तू रो क्यों रही है? कौन रो है? अरे मम्मी, तू एक बात बता, वैसे भी तू मन्नी कम्मी का हा, पर बैठ कहाँ से? ए, मैंने मार दी तेरी बुआ के। आको जगह आड़ा, आड़ा खड़े रहते। गाइस, मेरी मम्मी मन पहली बार कुछ कौन कही, बताओ। मेरी बुगली। आज, आज तो, मैं चुप बन दे बन। चुर्री बना दे। कह रही हूँ, चुप हो। अब कंगो ढूंढ दे। कंगो ढूंढ दूंगी। देख, क्या हाल है, सुको बाळां को देख, लटा बंडी मेरा पड़ रही। ठीक। गाइस, बस मैं एक छोटी सी ए व्लॉग ने वरे खत्म करना चाहूँ, क्योंकि घणो ही बड़ो व्लॉग बन गयो। तो मैं सिर्फ एक बात कहना चाहूँ, मन सबके बीच में ना कहना चाहूँ, क्योंकि थोड़ा पर्सनल मैटर है। पर बाहर जाके बात करता हूँ मेरी पब्लिक से मैं। गाइस, मैं आप लोगां से मन कुछ बताना थो, एक अभी सो है, तो मैं उन्हें सिर्फ एक चीज़ बताना चाहवे थी कि कोई कुछ भी को या अपनी जीजे अपने पास मत ना हो। मैं वो नाम बनवा के आई हूँ, वो सब ती बड़ो रीज़न यो है कि मैं बस यो बताना चाहूँ हूँ कि वह आज भी अपने साथ है। बेशक उको शरीर अपन छोड़ के चलो गयो, लेकिन उकी जो भी याद ही वे हमेशा याद रहेंगी। कोई नू कह दी ना, कोई बात ना, 20 दिन की तो थी, इतनो लगाव ना होना चाहिए। तो मैं बस उन लोगां ने एक चीज़ कहना चाहूँ हूँ, चाहे वह 20 दिन की हो, चाहे वह 20 साल की हो, अगर एक बार जैना जन्म ले लियो ना कि तो पहला दिन सी की याद बननी स्टार्ट हो जावी ही। और गाइस, म्हारी चिया सी है ना, मैं इतनो ज़्यादा प्यार करो थो कि जब वह होई ना, मैं 3 दिन तक हॉस्पिटल में लगती मिलबा गई थी उसी बारिश में भीगता। इतान सोयो परी हुई, मैं आज तक एक दिन भी हॉस्पिटल में नहीं गई, एक दिन भी। उसे लगाव पता ना गाइस क्यों होगो, तो बहुत छोटी सी थी, बहुत ज़्यादा प्यारी थी वह, बहुत ज़्यादा। मैंने सोची थी एक साथ मैं नू वीडियो बनाऊंगी, मैं नू वीडियो बनाऊंगी, लेकिन कुछ चीज़ होया करे ना कि कोई अपने साथ ज़्यादा टाइम तक रहने खातर ना आयो। मैं कदे सोची ना थी ये चीज़ कि अपन, मतलब, वह म्हाने छोड़ के भी चली जाओगी, कदे ना सोची। जब मैंने पतो चलो ना कि वह अपने बीच में कोन्या, तो गाइस, एक बार तो मैंने नू हो गो था कि ना, झूठ है, सब किमे झूठ है। लेकिन जब अपनी आँखां से जाए कर देखे थे ना, विश्वास ना होयो। और कुछ लोगां ने नू लागे है कि और हो जाओगो, और हो जाओगी। बस एक चीज़ कहना चाहूँ मैं कि आज भी मैं उन्हें, मतलब, जब भी मैं अपनी जीजी, अपनी भाण ने देखूँ हूँ, बोल ही ना पा रही यार। मैं बहुत ज़्यादा कंट्रोल कर रखूँ कि मैं ना रोऊँ, ना रोऊँ, क्योंकि मैं रोऊंगी भीतर उन्हें सुन जाओगी, क्योंकि वो लग रहे जापा की आँख थोड़ी कच्ची होया करी, उन्हें हम रोण तक ना दी। सोच के देखो, बहुत गलत टाइम से अभी थोड़ो सा म्हारो, लेकिन मैं यो नाम बनवा के उन्हें बस उनका मुंह पे थोड़ी सी स्माइल देखना चाहूँ थी, चाहे फिर मैं कितनो भी दर्द सहन करो, चाहे वो चीज़ मने पसंद हो चाहे मना हो, क्योंकि मने टैटू बिल्कुल भी पसंद कोनी था, बिल्कुल भी। मैंने सोचा करती यो दाग है, नू है, फलाणो ढिकाणो है। और गाइज, आपा दर्द वही इंसान खातर सह सकां जैसी आपा बहुत ज़्यादा प्यार करा। और बस मैं एक चीज़ कहना चाहूँ हूँ, वा आज म्हारे बीच में कोन्या, लेकिन उकी याद हमेशा रहेंगी। और मैं ए नाम ने कदे अपनी ज़िंदगी में कदे नहीं हटवाऊँ। जब तक मैं रहूँगी, जब तक यो नाम रहेगो। और मैं अपनी भाण ने सिर्फ एक ही बात कहना चाहूँ, वा यो व्लॉग भी देखेगी शायद, मेरे हिसाब से तो। मैं जितना प्यार तेरी बेटी सी करूँ हूँ, उतना ही प्यार तेरा सी भी करूँ हूँ। और गाइज, कदे भी मेरी जीजी की मेरी बनी ना, हमेशा लड़ाई होया करती, हमेशा। और वह विश्वास ना कर पा रही थी कि मैं उनकी बेटी को नाम अपना हाथ पे बनवा ली, जो म्हाने छोड़ के भी जा चुकी। बस मैं इतना कहूँगी कि चिया हमेशा हमारे साथ है। और I love you मेरी प्यारी सी भाण, तेरे से भी मैं बहुत प्यार करूँ हूँ और तेरी खुशी खातर कुछ भी।